आवो घर में बड़ा ढुकी आओ घर में ढुके ना देबे दुआरी तर बैठल बानी ये जे दुआरी तर देखा तनी कैसे लली पापा के बेटा घुसता आय मरले बाकी बतावा हो हम हाड़ बरकावा चली आई रिश्ता निभावत चले भाई के गोरला पतल चाटे कुकुरो ना जन के आदमी मार देला एक लत ना एक चपल तो दुआरी पर कुकुरो ना झाके जाना सा लेकिन कुकुरो ले 72 बाई दोगला कुकुरो ले 72 दोगला तोरा रे एके करिया चली एगो कुकुर के गरियावा तनी एगो कुकुर के कि केतनो मरना स मार के फेंक देना स मार के खदेल देना स लेकिन तबो कुकुरा जाते बो जब पतल चाटे खाती जे तबो कुकुरा जाते बा हाय कान एगो खड़ा बा कुकुरा ये कुकुरा जाता पतल चाटे खाती ये कुकुरा जाता पतल चाटे खाती त का भतीजी का बियाह बता हट अरे भतीजी का बियाह बताई ना ते जे बैठन तनी बैठै जा का भतीजी के बियाह बा जन घरे हरत रहना सो दुआरा पे तो ना घरे ना रहना स भाई भतीजी वो घरे ना रहना स हैं हम असल बाप के बेटी है जना के द्वार पे थूक देनी ना ओकर द्वार पे थूक देनी ओकर ताके ना जानी ओकर द्वार पे ना भैया के तनी जाके होई से बर्तनवा हलवा कहां से ले ले का करे गइला ह हमल पूछ के गइला ह हां तो कह दन त का हो गइल तो हमल पूछ के गइला कि जातनी हम तोरा से का पूछे के हैं नहीं का पूछे के ना त ठीक बा हम कह देतनी साफ साफ बात कह देतनी या तो अपन भाई के संग जोड़ा या तो हम घर छोड़ के जातनी अगर चल गइल आज के दिन से तो कह दिन के हमार मरले मुंह ना देखला तो फिर से बात का कुकुर भइल वाला हमरा के छोड़न छड़न पत्तल चाटे जाए ठीक ना तो शादी भी बना दे तो कोनो का दिक्कत बा कह सके भाई ज्यादा अपना कुछ करता ना त शादी में देख मानस ना आ कह दिन ना हमर घरवा कह दिन ना हस कि चल जाए झगड़ा बोल चाहे कुछ बोल चल अपन तनी भैया के त कह दिन ना हस ओ तनी मुहाला जा ओ तनी मुहावा ओने तो कह देना तनी जाके ले ले तो ले ले नहीं ह तो कह दे गरम का होतली कहे ना हो कहे ना जे मर फेकल रहना स तो ये ना रहला हैं ये ना रहला किसिया त रहता ना काहे और कुल के घर जाए के बेरे उनी के हाथ जंगर बा तोहरा घर वाले के बेरे हाथ जंगर नहीं खे है का देना स हैं अपने त बाना स रंगल पतल घर में है का देना स छानी मड़े टटे छोटका ना होगा छोट ना हो सबसे छोट जाय दे हैं तब लाज शर्म नहीं के काट ली का केहू हैं बका बका भर बिया बोल मत अगर चल गइल आज के दिन से तो कहते थे हमारा मरले मुंह देखब ठीक ना या तो तार भाई चाहिए या तो मेहरारू चाहिए सोच ले फैसला कर लिया ठीक ना ढेर हम कहे के नहीं चाहत कि ढेर का कहबी रे तू रे का भइल बा कर ले फैसला कर ले या तो भाई चाहिए भाई चाहिए या मेहरारू चाहिए अब हम काल ज्यादा कुछ कहे के नहीं हमारे चार को हित गनो है त का कहे कि देखो एगो भैया मानते नहीं तू कहले बता झगड़ा अपना जगह पर ए गई थपरिया बजौला से ना बाजेला ठीक ना ए गई थपरिया बजौला से ना बाजेला अभी आवे भर ना फिर जोन होई तो होई चल गइला एक बार ना हजारा बेर कहत चल गइला त मरले मुंह देखब काहे तोहार हित या ओहनी के हित तोहार हित बाटल बा हैं तोहार फुआ वे तोहार बहिनी है तोहार सब कुछ तनी आ जीती सा आ 4-5 दिन के नाइल वाली सा जे बोलले ओकर कहले न बोल सा काहे और तीन गो घर जाए खातिर उनके जंगर बा हाथ बा हम ही न फेकल बानी घुरा पके त केहू कहला के जरूरत नहीं है बा हमर घरे ठीक ना हम जैसे में बानी वैसे में खुश बानी लेकिन दोगला तू रे दोगला तोरे पे मन तो करते एकदम हम चबा जाई तोहरा के चबा जे देखनी हो जा ना हमारे एड़ी से लेकर कपार तक आग लग गइल ह सोच ली खराब को करता रे चल जाता नहीं हो जीता जाइयो